हे राम, बणा दे सारे काम मेरे भी भाई, देखण आळ्यां के भी। स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो, तोते उड़ाओ। कोई बुरी करेगा, अपने लिए करेगा भाई, भली करेगा, वो भी अपने लिए करेगा। दूसरे खातर कोई कुछ नहीं कर सकता, ना करया किसी ने, ना करता। तो नू बताओ, जुणसे ये छोरे, ये जुणसी छोरी भाज जा है गेल्यां, अर ये छोरे नू सोच ले हैं कि ये म्हारा जीवन साथी बण ज्यागी अर म्हारी जिंदगी की रक्षक बण ज्यागी, करवा चौथ का व्रत राखेगी, फलाणा करेगी, ढिमकाणा करेगी, म्हारा घर बसावेगी, म्हारे खातर शाम नै आवांगे जब हमनै रोटी बणाए पावेगी। तो गलतफहमी में हो मेरे भाई, तम कत्ती बड्डी गलतफहमी में हो। ले ले के मत भाज्या करो इननै। ये लुगाई जात इसी हो है, लुगाई की बुद्धि गुद्धी पाछै हो है। या मैं बात नू नी बेरा कितनी बार रिपीट करण लाग री हूँ, अर तम मान जाओ, मन्नै अपनी जिंदगी के लिए खिलवाड़ करो। जिंदगी खातर, जिंदगी एक बार मिलै, बार बार नहीं मिलती। अर अपनी जिंदगी का खिलवाड़ मन्नै बणाओ तम, क्यों किसे खातर अपनी जान देण पर तुल रहे हो तम? किसे का कुछ नहीं बिगड़ता इन छोरियां का, ये फिर मूतणी हो हैं। कड़ै इननै तम जीवन साथी बणा कर भजा ले जाओ और ले जाकर इनके फरमाले पूरे कर करा के, हैं, एक आधी तो इसी हो है, चौड़ा मरवा दिया करै। इब वो गुजरां का छोरा आत्महत्या कर ली उसनै दुखी हो के। जब एक बात बताओ, लव मैरिज कर ली उननै, चलो ठीक है, कर ली, मर लिए, भाग लिए, उननै बाळक भी हो गया उनका, तो वा छोरी धाणकां की छोरी है, नू कह अंतर्राष्ट्रीय जाति विवाह, यो टॉपिक बणा दिया कि मतलब नीची जात में ब्याह करणा उसकी मौत का कारण बण गया। भाई, या के बात हुई? या तो कोई बात नहीं। कोई भी किसे गेल्यां ब्याह करै है, किसे नै लेके भाजै है, तो सब तै पहल्यां इस चीज का उसनै बेरा होवै कि या धाणक सै, या गुज्जर है, यू फलाण है, कि यू ढिमकाणा है, या कुछ है, कुछ भी है। जब उनके मन मिले, थोड़ा बहुत किते माड़ा मोटा प्यार होया, जाग्या, कुछ तो था ये, जब तो वा भाजी, नहीं तो उस टाइम वो अपणे माँ बाप कान्या कह तै ना देखी। जुणसी वा इब माँ बाप के गेल्यां बैठ के नै अर गपशप गपशप कर रही है कि मन्नै तो अपणे माँ बाप की भी इज्जत माटी में मिला दी। पहल्यां तेरी अकल काम जा रही थी, हैं? इब 2 महीने की लेलड़ी नै तू गोदी में लेकर नै, हैं, टुकर टुकर तू बात करण लाग रही है, तेरै माड़ी ही भी शर्म लिहाज कोन्या है। जिसकी गेल्यां भाजी, जिसकी गेल्यां तन्नै सात फेरे लिए अर सात वचन निभाण का कसम खा के नै भी जब तू उसकी मौत पर दो आंसू नहीं बहा सकती, तो किसे की भी नहीं होवेगी। तू के सोच रही है कि मतलब इस तेरी छोरी नै तन्नै वो अपणा घरां ले जावां? उनका पाळ्या पोस्या शेर जवान छोरा क्यूकर मर गया? उम्र भी ना होई थी उसकी तो ब्याह करण की। के बेरा तेरे झांसे में फंस गया या तन्नै चक्करां में फंसा लिया, नौकरी नौकरी कर रही, के बेरा तू लालच में आ गई हो। हम किसे नै गलत नहीं कहते, लेकिन कहण का मतलब यो है कि दो आंसू भी ना लिकड़े अपणे आदमी खातर। इतना मन भर गया, एक का साल में प्यार के चिथड़े उड़ गए। तो भाई, कहण का मतलब सोच्या करो, छोरी भी मर सकै है, छोरा भी मर सकै है। जिंदगी गेल्यां खिलवाड़ मत करया करो तम अपणा, मन्नै आत्महत्या करण खातर भाज्या करो, किसे का कुछ नहीं बिगड़ता। वो मरणा था, मर गया, उसके घरक्यां नै हो गया दुख। जो शेर जवान छोरा जिसका मर जा, उसके माँ बाप तो खाट पर बैठ जाया करें। भरी जवानी में रांड होगी, विधवा होगी, उसकी आंख्यां में आंसू नी, शर्म नी, टपर टपर बोलै है। इब उन्नै माँ बाप की इज्जत दिख रही है। इब वो भाई माँ बाप नू कह रहे, हमारा सोना चांदी लेके भाजगी। ऊ तो वह मजदूरी कर रहे हैं, ऊ उनके धोरै सोना चांदी भी। आज 1 लाख रुपये तोला सोना हो रहा है, ठीक, दो टाइम की रोटी कोन कमाई जांदी लोगां पै। कड़ै सोने धर धर के बैठे हैं, बड़े बड़े जमींदारां के भी कोनी होंदे हैं इतने। अर वो हाँ तो वह नू थोड़ी ना करै हैं कि किसे नै बिना काम किसे नै फंसाण की कोशिश करै अर नू करेंगे, अक म्हारा नू लेके भाजगी, नू लेके। थारी छोरी थारी इज्जत माटी में मिला के भाजी थी, तो तम इसकी कोली क्यों भर रहे हो? मारो लात साली कै। इस चीज तै और छोरियां नै भी हौसला मिलैगा कि अगर हम भाज जाएंगे ना, अगला हमनै ठुकरा देगा तो हमारे माँ बाप हमनै एक्सेप्ट कर लेंगे। इब छाती कै ला रहे हैं, इब वो पेपर ठाए हांडै हैं, इब वो नू कह हमारी टूम लेगी। एक साल जब उसकी गेल्यां रही, जब किसे तै पंचायत हुई हो, किसे नै कुछ कह्या हो, किसे नै कोई ऑब्जेक्शन ठाया हो, पुलिस कंप्लेंट करी हो, भाई म्हारी छोरी नै लेके भाज गया अर गलत करया उसनै। इब वो छोरा हार के नै जब थारी छोरी नै लेण आवै था, तमनै भेजणी चाहिए थी। जब इब तो बात आगे बहुत आगे तै भी आगे बढ़ ली थी, जब वो दोनों नै एक छोटी सी बच्ची तै भी जन्म दे दिया, जब वो माता पिता बण गए, तो भाई उननै उनके हाल पर छोड़ देते। अपने आप देखे वो, चाहे क्यूकर खुआवे, क्यों। ईब तमने उसकी जो जायदाद मतलब प्रॉपर्टी चाहिए थी, साफ साफ उस छोरे ने, गुज्जर के छोरे ने साफ साफ अपनी वीडियो में यू बता रख्या है कि मतलब मैं दो तीन बार लेण गया अर मेरे पे दबाव डाल्या कि अपने घर क्यां के पे प्रॉपर्टी ले, हिस्सा ले, या फिर अपनी इस बहू ने उड़ै घरां ले जाके राख ले। मतलब बिना का, चलो भाई, टाइम है, बदल जा है, आज इसा है, कल है, ज्यूकर थमने अपनी छोरी छाती का ला ली, कल उनका भी टाइम आ जाता, के बेरा वह भी झुक जाते अपने औलाद खातर भी, कहा कर बोले औलाद तो भूख हुआ भी और माँ बाप ने खाणा पड़ जाया करे, तो के बेरा झुक भी जानते बेचारे। पर उनने इस बात का नहीं बेरा था, या चीज़ नहीं सोची थी कि म्हारा छोरा यो कदम ठा जाएगा। जब एक साल तक उस छोरी का पेट पाल रहा था, वो भर रहा था, तो और नहीं डट्या गया उस पर। थोड़ा सब्र कर लेंदी, सब्र का फल तो मीठा हो है, नहीं तो भाज के क्यों गई थी? ये तेरी इज्जती सी हो थी, तूने भाज के ब्याह करया। जब अगला के परिवार का राजी ना था, तो तूने क्यों ब्याह करया उसते? थारा घर का राजी नहीं था, उनका घर का राजी नहीं था, तो क्यों ब्याह करया, क्यों लव मैरिज करी, के साबित करणा चाह रही है इब? इब और छोरियां ने भी यो संदेश देणा चाहेगी के, कि जाकर भाज ल्यो और अगला मर जावे तो अपने घर ने आ जाओ। मरो चाहे जीओ, अगले ने छोड़ जो बीच मझधार में, ना वो नून का रहा, ना वो नून का रहा, ना वो तो माँ बाप कान का रहा, नहीं तेरे कान का रहा, वो तो कति दोनों कान का खत्म हो गया। उस टाइम उस छोरे ने कितनी मजबूरी तै, कितनी मुश्किल तै आत्महत्या करी होगी, के सोचा होगा वो उस टाइम पे, अपने आप कितना कलप्या होगा कि मतलब मैंने कितना बड्डा गलत काम करया। अर यो गलत काम करण तै पहला जब मेरा सुध बुद्धि आ जाती तो मैं क्यां ने उस छोरी गेल्या ब्याह करता। अर मरे मरे पर भी दोष लगावे। यो संसार है, यो किसे का भी नहीं। मरे आदमी पर भी दोष लगा दे हैं, तो यो लगान लाग रही। न्यू देख लो, एक साल उसकी गेला गोबर खाया ही, और फिर भी उस पर, उससे की छोरी ने गोदी में ले रही, फिर भी उससे ने गलत बता रही। उससे गेला भाज के गई, उसकी गेला भाज के गई जिस दिन, उस दिन तने माँ बाप कोन दिखे। आज तेरे माँ बाप तेरी गेल है तो तने वो कोन दिखता। तो या कहण का मतलब है, ये छोरी किसे की नहीं होंदी। मन्ने ले लेके भाज्या करो, तम गोजी भी लुटाओगे, तम जिंदगी भी लुटाओगे, तम ना रहोगे फिर किसे दिन के भी। ना ने उनके रहंदे, ना ने उनके माँ बाप की इज्जत और माटी में मिला दो। गाँव में, गुआंढ, रिश्तेदारां में, सारा समाज में बैठण जोगे भी नहीं रहते माँ बाप। कितना बड़ा काम है। छोरे का बाप जब न्यू कहण लग रहा है, याड़े चोट लग रही, याड़े चोट लग रही, तो कुछ ना कुछ तो कहानी हुई होगी उसकी गेल्या। उस तै पहला उसके माँ बाप गेल्या कोई बातचीत नहीं थी उसकी। अगर उसके माँ बाप गेल्या बेचारे गेल्या कोई बातचीत होंदी उसकी बेचारे की, तो वह माँ बाप ने बेरा लाग जाता, वह अपने बेटे ने के बेरा अपने घरां भी ले जाते। भाई, किसी के भी बेटे ने, किसी की भी माँ के बेटे ने, किसी की माँ के कोख मत उजाड़ो। मन्या यो कदम ठाओ, मन्या ले लेके भाजो और मन्या भाजो, तमने भी कहूँ मैं तो रंडियो डट जाओ, नहीं तो न्यू ना बेरा किसका चिराग बुझ जाएगा और किसकी गोद सुन्नी हो जाएगी। सिवाय मौत के तमने इस चीज़ तै कुछ नहीं मिलता है भाई।